नमस्ते प्रणाम हर हर महादेव। कैसन बनी रुआ सब है। स्वागत बा हमारा भोजपुरी यूट्यूब चैनल पीकेपी भोजपुरी में। हम बनी रुआ सबके चहेता प्रेम कुमार प्रेमी। आप सबके बता दें कि एगो अपन ही भाई रितेश पांडे जी के गाना जो रिलीज भइल बा बहुत ही तांडव मचा रहा बा रेधी म्यूजिक वर्ल्ड से। खटौर जो रितेश पांडे जी और नेहा राज जी मिल के गोले बनी गाना के बहुत ही शानदार गाना बा। खटौर बहुत ही लाजवाब वीडियो बा। बहुत ही अच्छा लागल गाना सुन के। तरुआ सब ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और गाना के सुनी। गाना के लिखले बनी प्रकाश परदेसी और नन्हे कवि जी। तरुआ सबके बता दी कि म्यूजिक के दिले बनी ADR आनंद जी। बहुत ही शानदार गाना पे काम करे वाला मतलब वीडियो में काम कैले बनी शिल्पी रगवानी जी। बहुत ही मस्त एक्टर। तरुआ सब ढेर सारा प्यार आशीर्वाद ढेर सारा शेयर करी ये वीडियो के ताकि जे भी से ओकरा अच्छा लगे। अच्छा बा बहुत ही मस्त वीडियो बा। भाई रितेश पांडे के जलवा हुआ सब जानते बनी कि कितना अच्छा होखेला। तो रउआ सब ढेर एंजॉय करी ढेर मस्ती करी। गाना के सुनी हर जगह गाना के बजाई खूब एंजॉय करी।